बाग में जब मैं गया, बाग में जब मैं गया, तोतियाँ थे सब खुशनुमा, तोतियाँ थे सब खुशनुमा। कहते थे नाते मुस्तफ़ा, बलगल उला बिकमालिही, बलगल उला बिकमालिही। खमरिया सब शौक में डाले थे गर्दन तोक में, खमरिया सब शौक में डाले थे गर्दन तोक में। कहते थे आके ज़ौक़ में, कहते थे आके ज़ौक़ में। कशफ़त दुजा बेजमालिही, कशफ़त दुजा बेजमालिही। बुलबुले सब सूबसू, बुलबुले सब सूबसू लेके थे हर एक गुल के बू, बुलबुले सब सूबसू लेके थे हर एक गुल के बू। करते थे बाहम गुफ्तगू, करते थे बाहम गुफ्तगू। हसनत जमी खिसालिही, हसनत जमी खिसाली। चिड़ियों के सुनकर चाचे, चिड़ियों के सुनकर चाचे, इंसानों भला क्यों चुप रहे, इंसानों भला क्यों चुप रहे। लाज़िम है उस पर यूं कहे, सल्लु अलैहि व आलिही। सलाह शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। ताजे सामू जेके शेर पढ़ियासीं, जंहिंमें कुछ उर्दू आहे कुछ अरबी। इनमें शायर हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी तारीफ़ कई आहे, वखाण कई आहे। लफ्ज़ थोड़ा ॻाल्हाइनि पर उनजी तशरीह तमामु घणी आहे। मुख़्तसिर लफ्ज़ उन ॻाल्हाया आहिनि ऐं नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जो शान उन में उन ज़िक्र कयो आहे। मुख़्तसिर जेके बैत अरबी में आहिनि, जो मुख़्तसिर तव्हांजे साम्हूं वज़ाहत कबी, छो त शान उन में तक़रीबन नबी पाक अलैहिस्सलाम जो घणो कुझु उन ज़िक्र कयो आहे। लफ़्ज़ थोड़ा आहिनि पर उनजो मतिलबु घणो आहे। ऐं पाण फरमायूं त अलाह ताला असांखे जुमला लफ़्ज़ी थोरा ॾिना आहिनि पर उनजी तशरीह तमामु ॾिघी अलाह ताला ॾिनी आहे। इहा ख़ुसूसियत आहे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथां वही जी ऐं पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे अल्फाज़नि जी। चए तो बाग में जब मैं गया, तोतियाँ थे सब खुशनुमा। कहते थे नाते मुस्तफ़ा, कहते थे नाते मुस्तफ़ा। बलगल उला बिकमाली, बलगल उला बिकमाली। इन में टे मिसरा उर्दू में आहिनि, चौथी मिसरा अरबी में।
चतो बलगल उला बिकमाली हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जेला शार चवे तो अल्लाह ताला जल जलालु हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के कमाल नुआ पर कमाल इंतहा दर्जे जो कमाल भी इंतहा दर्जे जो कमाल सभी नबियन के अल्लाह ताला जल जलालु कमाल सा नवाजियो मकामन सा नवाजियो और अल्लाह जो बानू फरमाए तुझे को अल्लाह ताला जल जलालु हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जने के कमाल अता फरमायो उनजी इंता आई कोना कमाल शाहे बलगल उला बि कमाल ही कमाल हुनखे चइबो आहे जो क दफ़े पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन आया वे शिकारी शिकार करे हरणे के फसायो जेमला हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथा उन जी नजर पजी वई हरणे जी सॾ करे फरमाई अल्लाह जा नबी साईं मुखे छरायो शिकारी शिकारी निंड मां उथंदो त मुखे सभा कंदो साईं मुखे मोकल मिले त मां पंहिंजे बचन खे खीर प्यारे अचां पाण अलैहिस्सलातु वस्सलाम उनखे छोड़े छॾियो पाण हली वई शिकारी जो उथियो त जार खाली हुई ऐं पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन बीठा हुया पुछींद मुझो शिकार काॾे हो पाण फरमायो शिकार के मां छॾे ॾिनो आहे जिसे शिकार सां त वॾे सूरन सां शिकार करे फसाईंदा आहियूं त शिकार के छॾियो छा जे लाइ पाण फरमायो मोटी थो अचे शिकार मोटंदो फासंदो आहे वरी सूरन सां वरी मोटंदो कीअं काथे जे अॻियां हाणे इहो कमाल आहे जिसे अजीब ॻाल्हि आहे शिकार मोटंदो कीअं पाण फरमायूं मां अल्लाह जो नबी आहियां अल्लाह जो रसूल आहियां अल्लाह जो पैगंबर आहियां मूंसां वाइदो करे वई आहे मोटी ईंदी तेसी मां बीठो आहियां हरणी जो पति पंहिंजे बच्चन के खीर प्यारे करे वरी वापस जो मोटी त बच्चन सां ई गॾियो पई अचे शिकारी ॾिसी करे हैरान थी वियो चईं कमाल जहिड़ी ॻाल्हि आहे जो हरणी वापस मोटी बि कातीअ जे हेठां अचे बाग में जब मैं गया तो तियां थे सब खुशनुमा कहते थे नाते मुस्तफा कहते थे नाते मुस्तफा बलगल उला बिकमाली बलगल उला बिकमाली जिसे कमाल थियो जो हरणी वरी वापस मोटी थी अचे असांखे त काफ़ी ॾींहं गुज़री विया आहिनि के फसाइण जे लाइ काफ़ी असांखे घंटा लॻी वेंदा आहिनि के फसाइण जे लाइ असीं मस मस फासी हाणे वरी पाण बिना जार जे कीअं बि अचे पाण फरमायो मां अल्लाह जो नबी आहियां अल्लाह जो रसूल आहियां तव्हां आम इंसान उन जे चवण ते न ईंदी पर मां पैगंबर करीम अल्लाह जो नबी आहियां आई मुंहिंजो मौजज़ो कमाल आहे मोटी आई जिसे हाणे मां हाज़िर आहियां हाणे भले तव्हांखे इजाज़त आहे तव्हां भले ज़मान त खईं पाण भले पाण फरमायूं हरणी थी चवे साईं जी कॾहिं मुंहिंजी सिफारिश क़बूल पवे पाण फरमायूं ॿुधा जेसीं जेकॾहिं मारी मूंखे छॾे त मां पंहिंजे बचन सां ज़िंदगी गुज़ारियां साईं तव्हां खे चओ शिकारीअ खे त मूंखे छॾे पाण फरमायूं शिकारी हरणी मूंखे ॿुधायो आहे चवे थी त मुखे मोकल दे वठी दियो त मां वञा वञी करे पंहिंजी पूरी उमिरि खां पंहिंजे बचन सां गुज़ारियां तो जेको शिकारी हो सो निहारे करे हिकारी अजब में पइजी वियो चईं पहिरीं कलमो पढ़ायो त मुस्लमान थिया तव्हांजो मुरीद ऐं शागिर्द बणिया
मुरीद बने हाणे तव्हां जो हुकुम आहे जीअं वणे तीअं चओ असां त पटिया शिकार वञा इहो कमाल आहे कमाल भी आला दर्जे जो शिकारी शिकार कयो गोवा के मारियो पियो अचे वञे पियो उठ ते सुवारा पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन हज़रत उमर बिन ख़त्ताब सां गॾु आहिनि उमर साईं बि गॾु आहे ओ बदवी शख्स हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे ॾिसी करे चए थो लौला मा नफी लक़तलतुक शर्र क़त्लिन पाण पैगंबर चुपा बदवी शख्स बराड़े जो बदवी चए तो जेकॾहिं तव्हां जो ऐं मुंहिंजे क़ौम जो आदो ऐं पैमान न हुजे हा त तव्हांखे अॼु न छॾियां तव्हां सां विड़ा तव्हांखे हीअं कयां तू नुबुवत जी दावा करे माण्हू खे कलमो पढ़ाए करे ज़ाल मुड़ुस खां ज़ार करे छॾी आहे अबू अम्मा खे जुदा कयो छॾी औलाद पीउ खे जुदा करे छॾियो अथई ॻोठ विड़ाए छॾी शहर फिटाए छॾियई सभु को माण्हू पंहिंजे अबे ॾाॾे जे दीन ते पंहिंजे इबादत में मशगूल हुयो तो फितना कया हीअं कया हूअं कया हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे शान में गुस्ताखी करे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घट वध पियो ॻाल्हाए हज़रत उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमायो सही मूंखे मोकल ॾियो त मां इनखे त सबक सेखारियां पाण फरमायो उमर इनखे त का अञा ख़बर ई न आहे त मां नबी छा थींदो आहे मां नबी अल्लाह जो रसूल आहियां इनखे त को पतो ई कोन्हे इनखे हेॾां वठी आ त मां इनखे सबक सेखारियां ॿुधायांसि अदब सम्झायांसि इख़लाक़ सम्झायांसि त इख़लाक़ छा थींदो आहे अदब छा थींदो आहे तूं उम्मती आ मां तुंहिंजो नबी आहियां मुझो शान भी ॾिस पंहिंजी हैसियत भी ॾिस जो तूं घटि वधि ॻाल्हाए रहियो आहे हज़रत उमर साईं रज़ियल्लाहु तआला अन्हु उनखे वठी आयो आहे साम्हूं जे विहारियो अथई पाण फरमायो पुट मां तुंहिंजो नबी आहियां अल्लाह जे तरफ़ खां रसूल बणिजी आयो आहियां रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ लाउड जो मज़ो न थस बाक़ी हाणे कावड़जे त भले कावड़जे इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ मां तव्हां जे तरफ़ अल्लाह जो नबी बणिजी आयो आहियां रसूल बणिजी आयो आहियां मुदे कलमो पढ़ी मुसलमान थी जन्नत भी मिलंदे दुनिया जो जना जो रातूं भी मिलंदी मन अमिल सालिहन मिन ज़करिन औ उन्सा फहुव मुमिनुन फलनुय्यिनहु हयातन तय्यिबा लाउड डबल तो डबल ना कराई आवाज फुल करे डबल चल तो करी जिंदगी ठही पवंदी जन्नत मिलंदी कब्र में आराम रात सुकून ये तू नबी आ हाओ तोड़े निशानी कहिड़ी आ पाण फरमायो किताबे में छा कयो ते जैसे शिकार करे आयो आ गो मारे तुम्हें किरवा तमिया त जिंदा हुई पेरवा तमिया त मोल गो हुई भगीती जिंदा त भगीती वजे पाण शुरू करे उनके पोते मोटायां गो सामो जे बीठी आ पाण फरमायां या ज़ब मन ताबुदु फअजाबहु बिलिसानिन अरबिय्यिम मुबीन पाण फरमायो गो ॿुधा त पूजा कंहिंजी कंदियां इबादत कंहिंजी कंदियां तुंहिंजो रब केरु आहे तुंहिंजो ख़ालिक मालिक रज़ाक केरु आहे काल आबुदुल्लाह अल्लज़ी फिस समाए अर्शुहु
वफिल अर्द सुल्तान वफिल पार सबील वफिल जन्नत रहमतुन वफिन नार अज़ाब। मन ताबुद इबादत कंदी कंदियां पूजा कंदी कंदियां रब तुंहिंजो कहिड़ो आहे। जैसे आबुदुल्लाह अल्लज़ी फिस समाई अर्श, मां उन जी पूजा कंदी आहियां जंहिंजो अर्श मथे आहे, जंहिंजी बादशाही ज़मीन में आहे। तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। जंहिंजे बादशाही ज़मीन में जंहिंजो अर्श आसमान में, जंहिं समुंड में बि रस्ता माण्हू जे लाइ खोले छॾिया। व अलामातिन व बिन्नज्मि हुम यहतदून। अल्लाह फरमातो सुक्य में त तव्हांजे लाइ रस्ता मां पैदा कया, पर समुंड में बि मां तव्हांजे लाइ रस्ता पैदा करे छॾिया आहिनि। भला तव्हांखे ख़बर आहे त समुंड में रस्ता कीअं रब ठाहिया छॾिया? तव्हांखे ख़बर आहे? गोह जो ॿुधाए भई, माना तव्हां असांखां वधीक गोह खे ॼाण हुई न। जी उहा ज़ात आहे जंहिं समुंड में बि दरिया में बि माण्हुनि जे लाइ रस्ता खोले छॾिया। क़ुर शरीफ़ हुन जी वज़ाहत कई अथव अलामातिन व बिन्नज्मि हुम यहतदून। अल्लाह फरमातो असां सितारनि जे तरीक़े सां, निखटनि जे तरीक़े सां मलाह खे हुन जो ॼाण इल्म हूंदो आहे। जंहिं बि पसींगर खे जहिड़े पासे वञणो हूंदो आहे उहो सिर्फ़ु तरफ़ ॿुधाईंदो, बाक़ी सितारनि खे ॾिसी करे मलाह ॿेड़ीअ खे रवानो करे वञी करे हुनखे उन जॻह ते पुॼाईंदो। क़ुर शरीफ़ फरमाए थो व अलामातिन व बिन्नज्मि हुम यहतदून। साईं रब जी तारीफ़ आहे, उन जी मां पूजा कंदी आहियां। गोह केॾो न वायो थी करे पई साईं वफिल जन्नति रहमा। साईं जन्नत खे रब पैदा फरमायो आहे जेका रहमत ई रहमत आहे। अज़ाब ऐं जहन्नम खे पैदा कयो अथई जेको अज़ाब ई अज़ाब आहे। पाण फरमायो ही त रब जी तारीफ़ करे ॿुधाई। भला ॿुधा त हल तारिफ़ु मन अना, छा मूंखे भला सुञाणे थी मां केरु आहियां? हाउ साईं मां तव्हांखे बि चङी नमूने सुञाणा थी। अंत रसूल रब्बिल आलमीन व खातमुन नबीन कद अफला मन सदकक व कद खाब मन कज़बक। गोह केॾी न वॾी ॻाल्हि कई ॿुधाई आहे। ॾिसी मां मञा थी तव्हां त अल्लाह जा सचा रसूल आहियो, खातमुन नबीन आहियो। तव्हां खां बाद को नबी न ईंदो, तव्हां नबियनि जी पुॼाणियो। मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिर रिजालिकुम वला किर रसूलल्लाहि व खातमन नबीयीन। से तव्हां नबियनि जी पुॼाणे, तव्हां खां बाद को नबी न ईंदो। बाबा ही अकीदो बि ज़हन में रखी छॾियो। ही बि अकीदो अथव त जेको पैगंबर करीम हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं असां कलमो पढ़ियो आहे उन खां बाद को नबी न ईंदो, को रसूल न ईंदो जेको दावा कंदो सो कूड़ो ऐं कज़ाब हूंदो। कज़ाबूना दज्जालूना यातूनकुम मिनल अहादी सलासून कज़ाबूना। पाण फरमायो मुजामतियो मूंखां बाद में 30 कूड़ा ईंदव, कज़ाब ईंदव क़यामत ताईं। जेके हूं दावा कंदा त असां नबी आहियूं, तव्हां असांजा पोइ लॻ बंडी वञो। पाण फरमायो कूड़ा कज़ाब हूंदा, लानती हूंदव, वाजिबुल क़त्ल हूंदव। जंहिं बि उन सां मुआॾो अटकाए करे इस्लाम जी ख़तम नबूअत जी गैरत रखी करे उनखे क़त्ल कयो त क़यामत जे ॾियारे बिना हिसाब किताब जे जन्नती आहे। पाण अब्दुल्ला बिन अतीक खे फरमाया अब्दुल्ला आराम नथो मुंहिंजे दिलि खे पुॼाई। पाण फरमायो साईं हुकुम कयो, मां त वेठो आहियां गुलाम। पाण फरमायो अबू राफ़ ज़ालिम मूंखे घटि वधि ॻाल्हाईंदो आहे, अञा ज़ेरो आहे।
चई हुकुम कबे तव्हांजो मां राति में तो मुंडी लाहे अचांसि। कादियानी हुजूर अलैहिस्सलाम जे दिल खे दुख हुयो आहे, जेको ज़ालिम जो मुक़ाबिलो कंदो हुजूर अलैहिस्सलाम जो रोज़े अतर में उन खां ख़ुशि थींदा।